हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। वापस आइस ना, त माता पिता बइठे रहा। हव, त सबले पहिली प्रथम पूजा काकर करना चाहिए? माता पिता के। सुत उठ के प्रणाम कर। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। जे घां बड़े ला अपनाथस, वो घां प्रणाम करना। हव, ये धर्म हे हिंदू धर्म के। अउ पांव परना सबले बड़े तपस्या हे। वो दुश्मन हे तेकर पांव पर दे। तोला आशीर्वाद से मतलब, ओकर दुश्मनी से का मतलब हे? त आजकल हमन दुश्मनी ठान लेथन। हव, अउ माता मन में जल्दी, ज्यादा जल्दी दुश्मनी होथे। अरे वो तोला अइसे अइसे कहा, ओकरे हमन नवे दबे नहीं। मुंह तुमा असन हो जाथे माता मन। कहाँ हे वो तोर बहू? कथे, वो तो रिसा हे, तुमा असन मुंह फुलो हे ते। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन। हमर गांव डहर हे, इहां देखेच नइ हन, काला जान। हमर गांव के बात हे। माता मन रिसही नहीं ते गोप हो जाथे। हव, त दुश्मनी ल त्यागो भाई, चार दिन के जिनगी हे। अउ काकर सन हमन दुश्मनी करबो? ओ दुश्मन हे तहू ल पांव पर देते हे, तोर नत्ता हे पांव परे के, ते छोटे हे ते पांव पर दे, पांव परबे कइसनो दुश्मन नहीं। हव, ते ओला खुशी रह कहना पड़ जाओ, नी कही सोच ले, कीरा पर के मरही हो। मैं बता देत, नानमुन तपस्या नी होय पांव परना, अपन ले बड़े ल पांव पर दे, वो दुश्मन हे तहू ल पांव पर दे, प्रणाम दीदी, वो खुशी रह बने नी कही नहीं। हव, बने बने नी कही, ते अंते ल देख के कही हो, खुशी रह कही, फेर कही कइसे? अरे अपन खुश होके नी कही, त अंते मुंह करके कही हो। हव। पांव परत हंव दीदी, अइसे कबे ना, त अंते ल देख के कही हो, तो एती हा, तेती कही, खुशी रह कही। ओकर मुंह नी देखों कही के, दूसरा दिन अउ पांव पर, आधा हो जाही हो, खुशी रह। तीसरा दिन अउ पांव पर, खुशी रह बहिनी। चौथा दिन पांव परबे, खुशी रह। साग वाग नी देस रे, नी बनत रहेन, ते नी बनत रहे। अब तो बन गे का? त दुश्मनी ल अपन डहर ले समाप्त करो। हव, त कई झन माता मन बड़ विचित्र हे, दूसरा करम करत हे, दूसरा ल क्रोध लागत हे। मान लो ओती ल आत हे एक झन माता, अउ एती ल जात हे, अउ थूक दिस नहीं, त बड़ भारी बात हो गे। वो थूक दिस नहीं एक झन माता, त देखइया कहिया, "हमला देख के थूकथे," त बिना देखे थूकही? बिना देखे तोरे ऊपर थुका जाही त। अरे देख के थूकना चाहिए आदमी ला। त आई हमला देख के थूकथे दाई, या। अउ कई झन मन देख के घलोक थूकथे। हव, काकरो मुंह ल देख के थूकना नहीं चाहिए। भगवान तहू ल बना हे, वहू ल बना हे, अउ दूसरा के मुंह ल देख के थूकबे ना, त वो भगवान के अपमान हे, मैं बता देत हंव। अगले जनम में तोला उसने नहीं बनाय, अउ कुरूप बना दिही, तोला देख के दूसरा मन थूकही, तब बने लागही। कइसे? अउ ये थूक हा, ये लार ग्रंथि हमर जीवन में जरूरी हे। कोई भी भोजन पात हन, त ये लार ग्रंथि निकलत हे थूक हा, ते ह पाचन करथे, ओला लीलत हन नहीं 24 घंटा। कइसे? अउ ले दुख हे, मोला देख के थूकत हस, ले तोर आघू म दिन भर बइठहूं कही, त दिन भर में तोर कतका कन थूक सिरही? ले थूकत रह कही तब, अतका कन सिरही नहीं। अउ सांझ कन बहू पानी दिही, ए दे दई, भात खा ले, मैं नहीं खांव दई, मोर पेट ह मुरमुरात हे, अउ थूकबे दूसरा के मुंह ल देख के। ये बात घाटा अपने हे ददा, त दूसरा के हे नहीं, नाम ले का अपन शरीर ल परेशान करना। हव, त जीवन में शांति प्रदान हो, हे नहीं, भगवान के नाम लेते रहो, ओकरे नाम ल लेबो त ठीक होही ददा, दूसरा के नाम से अपन जीवन ला बर्बाद नहीं करना हे हमन ला। ये कौशल्या पूजा करके आत हे, अई त माता पिता बइठे रहे, भानुमान अउ चंद्रमती रानी। अब प्रणाम करिस ग, "प्रणाम पिताजी।" कथे, "आगे बेटी पूजा करके?" कथे, "हव पिताश्री, ए ले प्रसाद।" माता ल पांव परिस, "हव प्रणाम, हव माताश्री, ए ले प्रसाद।" "आगे बेटी पूजा करके?" कथे, "हव।" "ले जा, आराम करबे जा।" त जवान छोकरी छोकरा के अलग से कमरा रथे, बेडरूम, खोली वो अलग से पढ़इया मन के। खोलिस कपाट ला कुमारी हा, टें कहिके अइसे लकड़ी वाला उसने बाजथे, अइसे खोलबे त टें कथे अइसे। हव, हमन जिहां रुके हन तिहिचो दरवाजा हा बड़ बाजथे, ये तबला वाला हा तेल डरवाए हे, एमे तेल डार दूंगा बड़ बाजथे कहि, कोनो निकलथे टें कथे कहि, कपाट उसने बाजबेच करथे, अइसे खोलबे त टें कथे अइसे। हव, अउ लकड़ी वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे। टीपा वाला कपाट हे, टीपा के लगे रहथे। एक जगह हमन कीर्तन में गेन गा, अउ रात होइस तहन एक झन कथे, "चल न गा, हमरो घर चाहा पी लूहू महाराज," अइसे किहिन, त चल भई। अब गेन, अब गेन त ए मन खुसर गे, मैं जात रहेंव ततकी जनो टीपा के खइरपा देवा गे। आन महाराज कथे, रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे। त टीपा म लिख दे रहा हे पालिश में घर वाला, का लिखे हे? मैं टीपा का कपाट हूँ, लिखा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखा रहा हे। एक घांव पढ़े त महूं समझ नहीं आइस, वो टीपा अपने बारे में लिखवा हे, मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखा रहा हे। अउ सही में, पहिली खुसरे पेले हों गा, पहिली पेले चीं करिस, अउ दबाए पों, छोड़ दे भड़ांग, ये ददा रे। मैं उ दिन जाने टीपा के तीन किसम के बात हे कहे। अउ लकड़ी वाला एके घांव हे, टें कथे अइसे। त राजा घर टीपा के थोरे लगही जी। कइसे? खोलिस कपाट, आराम करत हे, पंखा चलत हे, से फट, से फट, इसने थोरे लाइन गोल होथे तहन खड़े हो जाथे, इसने, इससे वाला। गद्दा लगे हे, आराम करत हे। अब बेटी बेटा सज्ञान होथे ना, त माता पिता ल बड़ा फिकर हो जाथे। भानुमती सज्ञान हो गे, चंद्रमती रानी अपन पति ल कहे लगे, महाराज, बेटी सज्ञान हो गे, अउ कन्हो डहर ले बने असन दमांद आतिस, ते बेटी के बर बिहाव कर देतेन वो, हे नी? अइसे किहिस त तोला का फिकर परे पगली, ओकर तो कब के रिश्ता तय कर दे हों, हई? त कब आ रिहिस सगा? कथे तोर मोर बिहाव नी हो रिहिस तब के किहिस ओ। अई कइसे गोठियाथस महाराज? बेटी आही धुन बेटा आही तेल बिहाव नी हो रिहिस अउ रिश्ता तय करे हस? कथे हव, हम करे हन रिश्ता तय। कहाँ? कथे अयोध्यापुरी में, हे नी? अयोध्यापुरी में। त कइसे होही? त सुन बतात हों कि हाँ, भानुमान राजा अउ महाराजा अयोध्यापुरी के, ये दोनों झन गुरुकुल में पढ़त रहिन। अउ गुरुकुल में पढ़ के निकलिन ना, तब दोनों झन मित्रता संबंध में जोड़बो कहि कसम खाए हन वो। हाँ, इहाँ ल जाबे तहू राजा बनबे महाराज, इहाँ ल जाहूँ महूँ राजा बनहूँ। तब मित्रता संबंध में जोड़ देबो, तोर घर बेटी आही त मोला देबे, अउ मोर घर बेटी आही त तोला दूहूँ। हाँ। जोड़ डारे हो। हाँ। तोर घर बेटी आही त मोला देबे, अउ मोर घर बेटी आही नहीं तोला दूहूँ कही। अई त हमर घर बेटी आहे, कथे हमन ला देना पड़ही। अउ उंकर घर, कथे उंकर घर बेटा आहे, त ते कइसे जानथस? छट्ठी में गे रहेन त नी जानबो। तो सुंदर, उही विभीषण महाराज हे, दशरथ अउ कौशल्या कंस अउ भवभूति से उत्पत्ति हो हे, वो लइका अगस्त कर पहुंच गे, अगस्त, हे ना? अगस्त के पत्नी के नाम हे लोपामुद्रा। ये कोन हे? रावण के एकर बड़े बबा अउ बड़े दई। पुलस्त ऋषि के दू झन बेटा, एक झन के नाम अगस्त अउ एक झन के नाम विसरवा। अब विसरवा के बेटा रावण। तब बड़े बबा त कही का? हे नी? अउ लोपामुद्रा ल दे दिस गे लइका हमर कही, काजर पाउडर लगा के, हाँ, पलना म सुता दे। कोन ला? हाँ, विभीषण महाराज ला। उही समय घटना घट गे, हे नी? सुकेशी रावण के अउ, हाँ, ठीक हे। रावण के मौसी दई के नाम सुकेशी रिहिस। हाँ, वो गगनचरणी राक्षस रिहिस रे, गगनचरणी दिन में अतका श्रापित रिहिस हे, ते राक्षस बन जाय, वो का काम करे तेल नी जाने वो। उही लइका लील दिस वो, हे नी? अउ लीलिस तब अगस्त कथे, हाँ भाई वो हे, अब एकर ऊपर मंत्र प्रहार करना उचित नहीं, अउ गर्भ म बालक हे। तो अगस्त ल कहि दिस, हाँ, विसरवा ल किहिस के छोटे तोर पत्नी गर्भ में वो बालक ह जीवित हे, हे नी? अउ ओला पुत्रवती भव कहिके आशीर्वाद दे देबे, ओकर ममता म ठेस मत पहुंचे, हे नी? रात के जब सेवा करे बर आइस ना, त सुकेशी ल आशीर्वाद दिस पुत्रवती भव। कथे सही कथस महाराज? कथे हव, अभी दे दूहूं पुत्र, वो तो लील डारे हे। ओला नी बताइस दिन में लीले रहे लइका ल कहे। दिन में श्रापित रिहिसे, का करम करे तेल नी जाने, अउ रात में पतिव्रता, पति के सेवा करे बिचारी। सुकेशी, ये रावण के दई केकसी हे, अइबी रिहिसे। हव, रावण मन पैदा लीन राक्षसी प्रवृत्ति के, लेकिन ओकरेच बहिनी सुकेशी, वहू राखे रिहिसे विसरवा। हव, पति के सेवा करे। ओकरे गर्भ से विभीषण महाराज निकलिस गा, मंत्र अभिमंत्रित कर दिस, गर्भ प्रवास करिस तब निकल गे। अउ निकलिस त ये तोर लइका हे। तेकर नाव का नाव रही महाराज? कथे रहा विचार करन दे। आँखी ल मुंदिस अउ अगस्त ला ध्यान लगइस, बड़े भइया, वो लइका त भले इहाँ आ गे, लेकिन ओकर नाम का नाम हे? त नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूति से ये लइका के उत्पत्ति होय हे, एकर सेती ओकर नाव विभीषण ए। तब वो लंका पहुंचे, हे नी? सुकेशी माता, कुंभकर्ण, रावण, ये तीनों झन भाई होइन। असल में कबे तो काकर भाई हे? राम के बड़े भाई। बात समझ आई सब? उंहचे लंका में पालन पोषण चलत हे, एकरे सेती ओकर संस्कार अलग रिहिस, हे नी? अउ प्रथम जनम के का हे वो ह? पहिली जनम में भानु प्रताप राजा अरिमर्दन, भानु प्रताप रावण बनिस, अरिमर्दन कुंभकर्ण बनिस, अउ ओकरे मंत्री धर्मरुचि, हे नी, वही विभीषण, पहिली नारायण के भगत रिहिस वो। ये समय बीते लग गे, दशरथ अउ कौशल्या अयोध्या म राज बसाए हे। समय बीतत हे, कुछ दिन बीतिस तब रावण कथे, "अरे, अमानत ल लाने नहीं हों, जाओं का?" वो मछरी करा आगे ददा, वो मछरी ल कथे, "रे राघव, प्रगट हो।" अब प्रगट हो किहिस नहीं, तब मछरी प्रगट हो गे। मछरी कथे, "प्रणाम लंकेश, खुश रहो, वो अमानत दे हों तेला दे।" "वाह, ते बिहान दिन लेगे हस गा।" अउ रावण कथे, "तोल मरे ल भा हे का रे? मैं आज आत हों, दे हों ते, तेकर बाद आज आत हों मैं। अब ते बिहान दिन लेगे हस कथस।" कथे, "लेगे हस महाराज।" "अउ एती नी जाके की गे हस, मैं पूछे हों, कहाँ जात हस कहिके, त बड़े बबा घर जात हों केहे।" अइसे किहिस, रावण समझ गे, बा, हे नी। देखिस रावण ध्यान लगा के, त दशरथ रावण बन के आय रिहिस ददा। अब दशरथ लेग गे, जहाँ के माल तहाँ चल दिस। गुस्सिया गे रावण, कथे, "अभी तो पुत्र नी आय, त वो कन्या ल अउ चोराहूं," कहिके आधा रात के अयोध्या पहुंच गे। अर्धरात्रि। अउ आधा रात के पहुंचिस, जइसे अयोध्या म कदम राखत रिहिस ना, नरसिंह प्रगट हो गे ददा, भगवान नरसिंह। नरसिंह ल देखिस त रावण पट ले गिर गे। डंडा सरान, "ए दारी झन तीरबे महाराज, पिरात हे आज ले पोटा।" हिरण्यकश्यप बने रिहिस हे अगले जनम में। कइसे? तीन जनम के राक्षस बने, सनक सनकादिक सतनंदन, हे नी? अउ सनकादिक ऋषि मन सराप दे रिहिन हे। एमन कोन हे? जय अउ विजय, भगवान के पार्षद। अउ दोनों झन खड़े रिहिन, अगल बगल ड्यूटी देत रिहिन। उधार ले लइका मन आगे, करोड़ों वर्ष हो गे हे, लेकिन 55 साल के लइका हे। सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार, लइका एक झन कबे धोखा खा जाथे। ओकरे सेती तो ये जय अउ विजय धोखा कहिस, लइका देख के लागे झन, न मोटा देख के डरे झन कथे। वो लइका देख के ओमन ला लइका समझ के, "चलो, भगवान अभी सुते हे, तुमन आत हो, चलो जाओ।" नान नान लइका हे कहिके, 55 साल के उमर दिखत हे, लेकिन करोड़ों वर्ष हो गे जियत हे ओमन। हव, ये दुनिया परलय हो जथे, सब झन मर जथन, त उही मन हाईब्रिड ला राखे रथे। त रबी फसल बोबे, तोर बबा ल बोबे। दुनिया भर के चीज ल उही मन बचाथे, उही लइका मन ह बांचथे भगवान सन। कइसे? सनकादिक ऋषि मन, वो करोड़ों वर्ष हो गे हे, लइका के झन जानबे ददा। वो लइका मन ला रोक दिस, "झन जाव, भगवान आराम करत हे।" "अरे, हम भगवान से मिलना हे, संत महात्मा रोकथस।" कथे, "लइका मन कहाँ जाहू?" कहे, तीन घांव रोकिन, तीन घांव रोकिन, वो साधु मन घुसिया गे, "जाव, तीन जनम ले राक्षस हो जाव," कहि दिस। ये उही राक्षस, पहिली जनम में हिरण्यकश्यप अउ हिरण्याक्ष बनिन, दूसरा जनम में रावण अउ कुंभकर्ण बने, तीसरा जनम में उही मन ह, हे नी, शिशुपाल अउ दंतवक्र बने। कंस नी होय, कंस अलग डिपार्ट हे वो। हे नी, शिशुपाल अउ दंतवक्र, हे नी, ये हरे। ये बात हे ददा, दूसरा जनम के बात हे। रावण अउ कुंभकर्ण बने हे, अउ नरसिंह प्रगट होइस नी, तब तो गिर गे गा रावण हा। "ए दारी झन मारबे महाराज, अगले जनम के चीरे हे ते आज ले पिराथे वो, पोटा ल तीरे हे ते।" कहे लग गे, "इहाँ भगवान के अवतार होवइया हे, मोर पदार्पण होवइया हे।" कइसे? "अउ तोर पाप रूपी कदम ले इहाँ मत राख, चले जा, नहीं त अभी समाप्त कर दूं।" रावण उद्दे बदना बद दिस, "मोला झन खा महाराज, चल तोर बर मंदिर बनाहूं," कहे। वो देवता चोराय बर नंबर 1 के रिहिस वो रावण ह। त नरसिंह कथे, "देख रावण, भले मोला लेगहूं कहत हस लंका, लेकिन रोज पूजा होना चाहिए, अउ जे दिन पूजा नहीं होही ना, समझ जाबे तोर लंका नहीं बांचे।" नरसिंह वरदान हे नी स्वरूप में कहे हे, "जे दिन मोर पूजा नहीं होही, त सोच ले तोर लंका म कोनो देरउठी म दिया बरइया नहीं बांचे।" चार नगर रोज पूजा होही किहिस, मंदिर ला बना दिस, बनाए बर बनाइस, लेकिन बघवा कर कोन जही रोज? रावण ला डर हो गे। त राक्षस मन ला भेजे, "जाव रे, पूजा कर दुहू," कही। कभी पूजा नहीं करे ते जानही कइसे? पहिली भोग ला लगाए त पानी छीते। घुसिया गे नरसिंह जरहा, कभू पूजा करे हस? बिहनिया जाए ते संझा बर नहीं बांचे, संझा जाए ते बिहनिया बर नहीं बांचे। वो तो रोज राक्षस मन ला झड़कत हे। नरसिंह गे हे ते ह। रावण कथे, "देवता लाने हे ते नी पूरत हे ददा मोला, वो तो जे पूजा करे ल जाथे ते नी आए वापस, अइसने मोर लंका सिरा जाही।" कइसे? पूजा करे ल नी जाने तहन नरसिंह झर दे जी, खा दे, हैं? वो वापस नी आए। संझा जाए ते बिहनिया बर नी बांचे, बिहनिया जाए संझा बर नी बांचे, कई झन ल सिरा दिस। कइसे करों? त उधार ले विभीषण आत रहय खेलत खेलत, हे नी? विभीषण ल कथे, "विभीषण," कथे, "काय?" "मंदिर में पूजा करबे रे?" कथे, "हव भइया, मोर तो कोई काम नहीं हे, पूजा कर दूं।" "जा, खाही त खाही, मौसी देख टूरा तोस," किहिस ओला। लेकिन विभीषण ह परम भगत हे ना, जग स्थल से उत्पत्ति होय हे, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी, ओकर अंश हे। कौशल्यादि नारी प्रिया, अउ सब आचरण पुनीत। महतारी हे नी, अउ बाप बने हे तेकर लइका ह बने होही का? जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खरिपा। दई ददा के ठिकाना नइ हे त लइका काला बने रही? त आजकल हमन कथन, हमर लइका, हम तोरे म ठिकाना नइ हे, काला लइका बने बने। लइका ल बने बनाना पड़थे, संस्कार ल, हे नी, बनाना पड़थे। हव, त लइका ह बने बनथे। जइसे दई होथे, हे नी, ददा होथे, तइसने ओकर लइका होथे। पहिली गुरु महतारी, हाँ, लइका मन के पहिली गुरु कोन हे? या, पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु वो नार के आ कथे ते। कइसे? त लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। एक